नमस्कार श्रोता बंधु पवित्र अक्षय तृतीया उपलक्षे अनेक अनेक शुभेच्छा जणै आरंभ करुछु आजिर पल्ली मंच। श्रोता बंधु समस्तंकर से खाद्य किंबा समस्तंक पई खाद्य ए कथा चिंता कला बेले आम आखि को प्रथमे आसीजिव कौन देखि कहले मु कहूछि भात बा अन्न। कारण भात हैला आमर प्रधान खाद्य, से गरम भात हेउ कि पखाल। ता परे आसे रुटी परोटा पिठा चूड़ा मुड़ी छतुआ सुजी उपमा कि अन्यान्य खाद्य। जेते भल जेते प्रकार खाद्य खाइले भी जदि आमे दिने भात न खाइचे आमको सुस्थ कि संतोष लागे ना। बोध हुए आपण ए अनुभव करिथिबे। तेणु आमे कहि परिबा ओडिशार प्रधान खाद्य भात। ओडिशार बड़ ठाकुरंकर प्रिय महाप्रसाद दही पखाल टंक तोराणी। कहवा कथा ए सबु चाउल बा धानरु ही तैयारी। वर्ष सारा समस्तंक पई ए खाद्य जोगाइबा दायित्व आमर, अर्थात गोटे कृषकर। केते कष्ट केते बड़ दायित्व भावन्तु तो यह कौन संभव होई पारंता बिना प्रकृतिर सहायता रे, बिना ऋतुमानक परिवर्तन रे, इंद्र देवतांक बिना दया रे, ना बिना लक्ष्मी ठाकुराणी कृपा रे। हाँ, मनीषर कर्म और प्रकृतिर नियम रे ए सब ठीक ठाक चलीछि काई केउ कालरू। ए विश्वास रे वर्ष सारा कृषक परिवार रे पालन करा जाए केते ओषा पर्व नीति नियम। सेथिरे थाए केते स्वप्न केते हस खुशी। सेमती वर्षर प्रथम चाष काम आरंभ हुए आज दिनरू, अक्षय तृतीयारू, अक्षी मुठीरू। ए सब काम आपण सकाळू सारिथिबे। मनरे योजना थिबो आगामी दिनर चाषबास को नै। आपणक योजना आपणक भावना आगामी दिन रे अग्रगति हेउ सफल हेउ पल्ली मंचर एही कामना। श्रोता बंधु एभली एक सुंदर शुभ दिन रे शुणिबा गोटे संगीत रूपक अक्षय तृतीया प्रयोजना करिसेंती दुर्गा माझी। रचना डॉक्टर कैलाश चंद्र बेहेरा। संगीत अभिराम खुंटिया। निर्देशना ओम प्रकाश बेहेरा। संगीतांशरे अछंती अभिराम खुंटिया, सत्यजित प्रधान, मोनाली मधुस्मिता एवं निशी प्रभा पाणी। नाट्यांशरे अछंती अभिराम, सत्यजित, मोनाली एवं रनी। वर्णना आलोक कुमार महांती एवं निशी प्रभा पाणी। वाद्ययंत्र रे सहायता करिसेंती अमृत रंजन दास, सम्यजित परिड़ा एवं मनोज कुमार दत्त। शुणिबा संगीत रूपक अक्षय तृतीया। यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भव यज्ञकर्म समुद्भव यज्ञकर्म समुद्भव। कर्मरु यज्ञ, यज्ञरु वर्षा, वर्षारु अन्न, अन्नरु जीवन संभूत।
ଏହି ଅନ୍ନ ବା ଖାଦ୍ୟଶସ୍ୟର ଉତ୍ପାଦନ ପାଇଁ କୃଷିର ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶାରେ ମୌସୁମୀ ବର୍ଷା ତଥା ପାଣିପାଗର ପ୍ରବହମାନତା ଉପରେ ନିର୍ଭର କରି କୃଷିକାର୍ଯ୍ୟର ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଏ। ଏହି ଯୋଜନାର ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଓଡ଼ିଶାର ଧର୍ମୀୟ ଓ ସାଂସ୍କୃତିକ ଚେତନାର ପୃଷ୍ଠଭୂମିରେ ଅନେକ କୃଷିଭିତ୍ତିକ ପର୍ବପର୍ବାଣୀର ପାଳନ କରାଯାଏ କୃଷି କାର୍ଯ୍ୟର ସୁପରିଚାଳନା ପାଇଁ। ଅୟମାରମ୍ଭ ହୁଏ ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାରୁ ଅର୍ଥାତ୍ ବର୍ଷା ଋତୁର ଠିକ୍ ପୂର୍ବରୁ। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାରୁ ସତ୍ୟଯୁଗର ପ୍ରାରମ୍ଭ ହୋଇଥିବାର ଶାସ୍ତ୍ରରେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଓଡ଼ିଶାରେ ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ନବମ ଶତାବ୍ଦୀରୁ ଏହି ପର୍ବ ପାଳିତ ହେଉଥିବାର ମନ୍ତବ୍ୟ ଆଲୋଚକମାନେ ଦିଅନ୍ତି। ଦିନଟି ଏତେ ମଙ୍ଗଳଦାୟକ ଯେ ବିବାହ, ବ୍ରତ, ନୂତନ ଗୃହ ନିର୍ମାଣ ଆଦି ଅନେକ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ଏହି ଦିନ ନିର୍ବିବାଦରେ ସମ୍ପାଦିତ ହୁଏ। ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରଥ ନିର୍ମାଣ ପ୍ରତିବର୍ଷ ଏହି ଦିନ ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଅକ୍ଷୟ ବିଲୟହୀନତାର ଦ୍ୟୋତକ। ଆକାଶ ବା ଆଲୋକ ତଥା ପୁରୁଷାର୍ଥ ବୋଧକ। କ୍ଷ କ୍ଷିତି ବା ଭୂମି ତଥା ସ୍ତ୍ରୀଭାବ ସମ୍ପନ୍ନ। ସଂଯୋଗ ବା ଜୀବନୀ ଶକ୍ତିର ଆଧାର। ଏଣୁ ଆକାଶଠାରୁ କ୍ଷିତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପଞ୍ଚଭୂତ ଅକ୍ଷୟ ବା ଚିରସ୍ଥାୟୀ ଅସରନ୍ତି। ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାର ପରିକଳ୍ପନା କେବଳ ସମୃଦ୍ଧିର ସମ୍ଭାବନା ଆଣେ। ଓଡ଼ିଶାର କୃଷକମାନଙ୍କର କୃଷିଭିତ୍ତିକ ପ୍ରମୁଖ ପର୍ବ ଏହି ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା। ଯୌଥ ପରିବାରର ଆବାଳ ବୃଦ୍ଧ ବନିତା ତତ୍ପର ହୋଇଉଠନ୍ତି ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାର ସକାଳୁ ସକାଳୁ। ଗୃହମୁଖ୍ୟ ବଡ଼ ଭାଇ ସଜାଗ କରାଇ ଦିଅନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ। କିରେ କାଳିଆ, କାମ ସରିଲା ନା ନାହିଁ? ବୈଶାଖ ମାସିଆ ଖରା ମାଡ଼ି ଆସିବ ଅନଉ ଅନଉ। ସଳ ସଳ ଅଖିମୁଠି ପକେଇଦବା ନା। ସାନ ଭାଇ ମୋର ସଳ ସଳ ବଳଦ ହଳିକ ପେଟ ପୁରା କରି ଖୁଆ। ସଳ ସଳ ବଳଦ ହଳିକ ପେଟ ପୁରା କରି ଖୁଆ। ମଟାଳ ମାଟିକୁ ଗହିରିଆ ଚାଷ, ମଟାଳ ମାଟିକୁ ଗହିରିଆ ଚାଷ। ଥକି ପଡ଼ିବେନି, ଥକି ହୋଇବେନି ଠିଆ। ସାନ ଭାଇ ମୋର, ସାନ ଭାଇ ମୋର। ସେ କାମ କ'ଣ ମୁଁ ବାକି ରଖିଛି ଭାଇ? କେତେବେଳୁ ସାରିଦେଲେଣି ନା। ଚାଷୀ ଘରର ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ ରାତି ନପାହୁଣୁ ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ସାରି ନୂଆ ଲୁଗା ପିନ୍ଧି ସଜବାଜ ହେଇ ନାନା ପାଇଟି ସାରିବାରେ ଚଞ୍ଚଳ ହୋଇ ଉଠନ୍ତି। ଅରୁଆ ଚାଉଳର ପିଠଉ ବାଟି ଘର ବାହାର ଝୋଟି ପକାନ୍ତି। ଚାଷ ସରଞ୍ଜାମ ଲଙ୍ଗଳ, ଜୁଆଳି, ମଇ ଇତ୍ୟାଦିରେ ଆଙ୍କି ଦିଅନ୍ତି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଚିତା। ହଳର ବଳ ବଳଦହଳିକୁ ଖୁଆଇ ସାରି ସାନ ଭାଇ ଲଙ୍ଗଳ, ଜୁଆଳି, ମଇ ସଜାଡ଼ି ଘରଣୀମାନଙ୍କୁ ତାଗିଦା କରେ। ସକଣି ମୋ ଭାଉଜ ରାଣୀ ଗୋ, ଯୋଗ
जोगाड़ सल सार बाउंस कणी मो भाउज राणी गो जोगाड़ सल सार अखि मुठी आजी चाष अनुकूल उछुर काहिकी कर अखि मुठी आजी चाष अनुकूल उछुर काहिकी कर बाउंस कणी मो भाउज राणी गो जोगाड़ सल सार बाउंस कणी मो भाउज राणी गो जोगाड़ सल सार नुआ बेतुली रे नुआ गौणी सजाड़ी रखिछि बिहनाणी नुआ बेतुली रे नुआ गौणी सजाड़ी रखिछि बिहनाणी अरुआ चाउड़ गुड़ पाचिला कदली नड़िया सांगकु पिठा काकरा चकुली अरुआ चाउड़ गुड़ पाचिला कदली नड़िया सांगकु पिठा काकरा चकुली। आउ तुम सान सान्ताणी अलता सिंदूर सज होचंती ना कौन की कथा कहूच म सिए कौन बइची आउ बटा हळदी को घोरा चंदन गोला सिंदूर देछिले पी दुब बर कोली पतर संग को धूप दीप सबु सारी थापी मु धूप दीप सबु सारी थापी सुना गहना सांगकु सुना धुआ पानी नाना जाति फूल नुआ लुगा सबु सजाड़ी रखी देइछु। आउ तेबे डेरी काहेंगे हळ पिटारे कालिया। अरे रुह म आमे आग शंख बजे हुळहुळी देई सारू। हाँ हाँ शंख बजाओ हुलहुली दियो। तमे अपा हुड़हुड़ी पकाओ मु शंख बजे दउची। तू हुळहुळी पका। नाई अपा तमे। आलो तू परा कोकिल कंठी बोली गाँ सारा हुरी पड़ुची हुळहुळीटा तो कंठको बेस माने बोलो। एते फुले ह ना लुगेलई चंचल चंचल हुळहुळीटा पका मु शंख बजेइली। शंख हुलहुली सांगकु माँ लक्ष्मी ठाकुराणी को प्रार्थना करती घरर स्त्री लोक माने। लक्ष्मी ठाकुराणी माँ साहा मोहु लक्ष्मी ठाकुराणी माँ साहा मोहु ईशान मोड़ हेउला ख्याय ईशान मोड़ हेउला ख्याय एतिकी आशीष दिया एतिकी आशीष दिया माँ एतिकी आशीष दिया। खेत भरू खळापुरु
अमार खमार पुरु सुदया करलो मा जुहारु चुदुरु खेत भरु खला पुरु अमार खमार पुरु सुदया करलो मा जुहारु चुदुरु सुदया करलो मा जुहारु चुदुरु सुदया करलो मा जुहारु चुदुरु। जय जगन्नाथ, जय बलभद्र, जय माँ लक्ष्मी ठाकुराणी। अखि मुठी बेतुली मो मुंड को उठेई दिया कुना बो। दौची दौची आस्ते आस्ते बिहन टोकईरु गोटिए जेमिति तळे न पड़े। अक्षय मुठी बा अखि मुठी क्षेतर उत्तर पूर्व कोणरे धान बिहनरू मुठिए मुठिए बुणा जाउथिबारु एहार नाम अखि मुठी। एही अखि मुठीर आनुषंगिक द्रव्यतक नेई चाषी निज क्षेतर ईशान कोणरे रखे। पूर्व मुखा होई भूमि पूजा करे। किछि भोग माटीरे पोति दिए। जमीर उर्वरता वृद्धि करिबा एहार वैज्ञानिक कारण मध्य। सुनार फसल मुख्यतः प्रचुर पाचिला धानर अमल आशारे बसुमाता उपरे सुनाधुआ पानी ढाଳି दिए। ढाळ ओलटाई गप गप करी पानी ढाଳି चले बिलरे। एहिपरि उपयुक्त वर्षा आशारे इंद्र देवतांको गुहारी करे। तापरे आरंभ हुए हल काम। चषापुଅ मन खुशी गाई उठे मधुर संगीत। धरी थारे लंगल कंटी आंटी धरी थारे लंगल कंटी खांटी चाष कले पुरी बंटी खांटी चाष कले पुरी बंटी आंटी धरी थारे लंगल कंटी आंटी धरी थारे लंगल कंटी चाल रे धोबला कसरा हळी बेगी बेगी चाल चाल रे धोबला कसरा हळी बेगी बेगी चाल धान बुण भाई मई पटा देई धान बुण भाई मई पटा देई समान करिबा बिल भाई मोर समान करिबा बिल कले गहीर चाष कले गहीर चाष टाण खरारे मरिब घास कले गहीर चाष कले गहीर चाष टाण खरारे मरिब घास कले गहीर चाष ए करते करते बुलजा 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 बुझिलु रे कालिया एसन आम खेतरे बढ़िया खत लागिची। खाली आषाढ़ मासिया बरसा असरा दियसरा पाइले ना खेत आमर बढ़िया उर्वरिया हेई जिवो। माटी छिनी ठीक ठीक खत लगेइथिले फाळे पकेइले परा गोटाए फळिबो। पूर्व पुरुषंक कथा कण मिछ हबो? को कथा भाई? चाष तर तर बणिज मठ पूर्व पुरुष अभूला पाठ चाष तर तर बणिज मठ पूर्व पुरुष अभूला पाठ
ପାଗ ଯୋଗେ ଚାଷୀ ଜମିକୁ ଚଷେ, ଚଷା ହୁଡ଼ି ଗଲେ ଯାଏ ବରଷେ। ଯଥା କାଳେ ସିନା ଚାଷ କରମ, ଏଇ ପରା ଆମ ଚାଷୀ ଧରମ। ଯଥା କାଳେ ସିନା ଚାଷ କରମ, ଏଇ ପରା ଆମ ଚାଷୀ ଧରମ। ଧରମକୁ ଜମା ଯିବାନି ହୁଡ଼ି, ଧରମକୁ ଜମା ଯିବାନି ହୁଡ଼ି। ହୁଡ଼ି ଗଲେ ମୂଳ ଜୀବତ ବୁଡ଼ି, ହୁଡ଼ି ଗଲେ ମୂଳ ଜୀବତ ବୁଡ଼ି। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ପର୍ବଟି ଗାଁ ସାରା ଚହଳ ପକେଇ ଦିଏ। ବୁଢ଼ାଠାରୁ ଛୁଆ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତେ ମସ୍ଗୁଲ। ପିଲାମାନଙ୍କ ଖୁସି ଦେଖିଲା ଭଳି। କ୍ଷେତରୁ କ୍ଷେତ ବୁଲି ଭୋଗ ଖାଇବାକୁ କି ସରାଗ। ଦାଦା ମତେ ବଗ ଦିଅ, ମତେ ଆଗ। ନାଇଁ ବଡ଼ ବାପା ମତେ ଆଗ ଦିଅ। ନାଇଁ ଦାଦା ମତେ ଆଗ, ସେ ଦିସ୍ତର ଚାଇଲାଣି। ନାଇଁ ବଡ଼ ବାପା ସେ ମିଛ କହୁଛି। ନାଇଁ ଦାଦା ସେ ଟୁଗୁଲିଆଟା ମିଛ କହୁଛି। ଓହୋ ବାବା, ଟିକେ ଥୟ ହୁଅ। ଏତେ ଭୋଗ ଅଛି, କେତେ ଖାଇବ ତମେ ପିଲା କେଇଟା? ତୁ ନେ। ଦାଦା ମତେ ଦିଅ। ଏଇ ତୁ ନେ। ମତେ ଦିଅ। ହଉ ନିଅ ନିଅ। ଆଚ୍ଛା ଭୋଗ ତ ଖାଇଲ, ହରିବୋଲ ଦବନି? ବଳିଆ ଦାଙ୍କର ବହୁତ ଫଳୁ, ଆନନ୍ଦ ଏକ ଭାର। ହରି ବୋଲ। ଚାଲ ରେ ବନା ବଡ଼ ବାପାଙ୍କ କିଆରି କି। ଚାଲ ରେ ଚାଲ। ଅତ୍ୟାଧୁନିକ ବୈଜ୍ଞାନିକ ଗବେଷଣା ଦ୍ୱାରା ଉନ୍ନତ କୃଷି ଜ୍ଞାନ କୌଶଳର ଅଧିକାରୀ ଆଜିର ଓଡ଼ିଶାର କୃଷକ। ତଥାପି ଆର୍ଯ୍ୟ ମୁନିଋଷିଙ୍କଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ନିଜର ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କର ଅଭିଜ୍ଞତା ଲବ୍ଧ ନିର୍ଦ୍ଦେଶଗୁଡ଼ିକୁ ସେ ଉପେକ୍ଷା କରିନାହିଁ। ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ସମ୍ମାନର ସହିତ କରିଚାଲିଛି ପ୍ରକୃତିର ଉପାସନା ତଥା ଅକ୍ଷୟ ପଞ୍ଚଭୂତର ଆରାଧନା ନିଜସ୍ୱ ଧର୍ମୀୟ ମାନସିକତାରେ। କି ଅପୂର୍ବ ଓଡ଼ିଶୀ ସଂସ୍କୃତି! ପବିତ୍ର ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ତିଥିକୁ କୃଷକ ଦିବସ ରୂପେ ପାଳନ କରିବା ଯଥାର୍ଥରେ ଏକ ମର୍ଯ୍ୟାଦାବନ୍ତ ସାଂସ୍କୃତିକ ସୁରକ୍ଷା ଏବଂ ସମଗ୍ର ଦେଶ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ଉତ୍ପାଦନର ଅତି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରିଥିବା କୃଷକ ସମାଜ ପ୍ରତି ଏକ ସମ୍ମାନଜନକ ପ୍ରୋତ୍ସାହନ। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ପର୍ବର ସାଫଲ୍ୟର ଅଭିବୃଦ୍ଧି ସାରା ଜାତିର କାମ୍ୟ ହେଉ। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ପରବ, ଶୁଭ ହୁଏ କାମ ସରବ। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ପରବ, ଶୁଭ ହୁଏ କାମ ସରବ। ଏ ଦିନୁ ତିଆରି ତିନି ଦିଅ ରଥ, ଗିଡ଼ି ଗିଡ଼ି ଗଡ଼େ ଅନୁସାରୀ ପଥ। କୃଷି ନନ୍ଦୀ ଘୋଷ ତା ସହିତ ଗଡ଼ୁ, ଓଡ଼ିଶା ମାଟିର ସୌରଭ ବଢ଼ୁ। କୃଷି ନନ୍ଦୀ ଘୋଷ ତା ସହିତ ଗଡ଼ୁ, ଓଡ଼ିଶା ମାଟିର ସୌରଭ ବଢ଼ୁ। ବଢ଼ୁଏ ଜାତିର ଗୌରବ, ବଢ଼ୁଏ ଜାତିର ଗୌରବ। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ପରବ, ଶୁଭ ହୁଏ କାମ ସରବ। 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 ଶୁଣିଥିଲେ ସଙ୍ଗୀତ ରୂପକ ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା। ଏହାକୁ ପ୍ରଯୋଜନା କରିଥିଲେ ଦୁର୍ଗା ମାଝୀ। ରଚନା କରିଥିଲେ ଡକ୍ଟର କୈଳାସ ଚନ୍ଦ୍ର ବେହେରା। ସଙ୍ଗୀତ ଅଭିରାମ ଖୁଣ୍ଟିଆ। ନିର୍ଦ୍ଦେଶନା ଓମ୍ ପ୍ରକାଶ ବେହେରା। ସଙ୍ଗୀତାଂଶରେ ଥିଲେ
ଅଭିରାମ ଖୁଣ୍ଟିଆ, ସତ୍ୟଜିତ ପ୍ରଧାନ, ମୋନାଲି ମଧୁସ୍ମିତା ଏବଂ ନିଶି ପ୍ରଭା ପାଣି। ନାଟ୍ୟାଂଶରେ ଥିଲେ ଅଭିରାମ, ସତ୍ୟଜିତ, ମୋନାଲି ଏବଂ ରନି। ବର୍ଣ୍ଣନା ଆଲୋକ କୁମାର ମହାନ୍ତି ଏବଂ ନିଶି ପ୍ରଭା ପାଣି। ବାଦ୍ୟଯନ୍ତ୍ରରେ ସହାୟତା କରିଥିଲେ ଅମୃତ ରଞ୍ଜନ ଦାସ, ସୌମ୍ୟଜିତ ପରିଡ଼ା ଏବଂ ମନୋଜ କୁମାର ଦତ୍ତ। ସଙ୍ଗୀତ ରୂପକ ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଚିଠି ଦ୍ୱାରା ମତାମତ ଲେଖି ଜଣାଇବେ। ଆମର ଠିକଣା ପଲ୍ଲୀ ମଞ୍ଚ, କୃଷି ଓ ଗୃହ ପରିଚାଳନା ବିଭାଗ, ମାର୍ଫତ କେନ୍ଦ୍ର ନିର୍ଦ୍ଦେଶକ, ଆକାଶବାଣୀ କଟକ, ପିନ୍ 753001। ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟିକୁ ପ୍ରଯୋଜନା କରିଥିଲେ ସୁମିତ୍ରା ମହାପାତ୍ର। ଉପସ୍ଥାପନାରେ ଥିଲି ମୁଁ ସୁଭାଷ ଚନ୍ଦ୍ର ନାୟକ। ପୁଣି ଥରେ ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାର ଶୁଭେଚ୍ଛା ସହ ରହୁଛୁ। ନମସ୍କାର।